No, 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 no. बेटा, मौज कर दी। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी फनी जोन मा। हर बार के जैसे संगी संगवारी हो, मैं फिर से एक ही हंसी ठिठोली मनोरंजन के नवा वीडियो लेकर आप मन बर आ गए हूँ। और आप मन तो जानत हो संगी हो, मैं आप मन के चेहरा में मुस्कुराहट लाए बर हमेशा तैयार रहत हूँ। त आप मन भी तैयार हो ना संगी हो मुस्कुराए बर? त चला संगी संगवारी हो, ज्यादा देर न करत हुए मैं आप मन ला ले चलूं ये हंसी के दुनिया में। अउ आज के वीडियो हा संगी हो, पापा के परी मन के ऊपर होए वाला हवे। अउ आप मन तो जानत हो संगी हो कि पापा के परी मन एक से एक मजेदार कांड ला करत रथे। त वही सब कांड ला देखे के बाद हमन ला हंसी आ जाथे। त ऐसे ऐसे कांड मैं आप मन ला हमेशा अपन वीडियो के माध्यम से दिखात रथूं। त चला संगी हो, मिला जाए ये एक से एक पापा के परी मन करा और एमन के अतरंगी हरकत ला देखा जाए संगी हो। सबसे पहले संगी हो, मिला ये पापा के परी करा। और ये पापा के परी हा जैसे ही यहाँ पर अपन एंट्री ला करथे, देखा तुरंत एहा नाचे के शुरू कर देथे। और यह नाचे के चक्कर में संगी हो अतना ज्यादा भुला जाथे कि पीछू कती गड्ढा हावे, ओला दिखेच नहीं। फिर देखा संगी हो, ये पापा के परी संग का गजब वाला सीन हा हो जाथे। कि नीचे देखना ही भूल जाती है। पीछे तो देख। ये बापा, ये बापा, मोर धनो। अरे, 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 ये दीदी हा तो नाली में गिर गिस हे। अरे दीदी, थोड़ा देख ताक के नाचे करा भाई। अउ संगी हो, आजकल के कुकुर मन भी भारी ज्यादा बदमाश और हरामी टाइप से हो गए हावे। और जैसे ही कुकुर मन ला मौका मिलथे, एमन कोई करा भी शुरू हो जाथे। जैसे कि यहाँ पर देख लो संगी हो। हमारे यहाँ ऐसा ही होता है। अरे कुकुर बाबा, ऐसे कौन करथे भाई? इसने झन करे करा। ओकर बाद यहाँ पर देखवा संगी हो, और यहाँ पर तो ये पापा के परी मन हद ला पार कर दे हावे। देखा था संगी हो, सीधा स्कूटी ला धर के नाला में पेल डारे हावे, और पेले के बाद देखा कैसे काला कुली हो गए हैं। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। साला छोटी गंगा बोल के नाले में कूदा दे। एला कथे पापा के परी नाले में गिरी। और यहाँ पर देखा संगी हो, और ये पापा के परी ला तो देख के ऐसे लागत हे कि ये परी हा भारी ज्यादा जल्दी में हावे, और जल्दी में होए के चक्कर में यह उड़े के कोशिश ला यहाँ पर करत रही। फिर देखा ये पापा के परी संग का गड़बड़ वाला सीन हो गए हे। ऐसा ही होता है। रुको जरा, सबर करो। अरे दीदी, ऐसे गाड़ी ला कौन हा उड़ाथे? जरा देख समझ के उड़ाए करा। और यहाँ पर मिला ये पापा के परी करा। और ये पापा के परी हा भाई हमन ला खतरनाक टाइप से स्टंट ला करके दिखाए वाला हवे। और देखा संगी हो, ये खतरनाक स्टंट ला दिखाए के चक्कर में ये पापा के परी के स्टंट तो नहीं बन गए हे? जरा देखा संगी हो आप मन भी। चला ठीक है मैडम, स्टंट ला स्टार्ट किया जाए। No, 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 no. देखा आपने लापरवाही का ओहो, यहाँ पर तो गड़बड़ वाला सीन हो गए हे। और यहाँ पर देखा संगी हो, और यहाँ पर ये पापा के परी भी फुल जोर उड़े के कोशिश ला करत रही, लेकिन भाई सामने में तो एक ठी गाड़ी वाला आ गिस। फिर देखा संगी हो, यहाँ पर ये पापा के परी के संग में काय काय सीन होत हावे और काय काय यहाँ पर पापा के परी हा कहत हावे। और देखा तो संगी हो, पापा के परी ला खुदेच गलती करके कैसे गारी ला यहाँ पर देत हावे। एला कथे भाई पापा के परी, जेमन खुदेच बदमाशी करथे और गलती ला भाई आने कोती डाल देथे। इसने कौन करथे भला? मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो। यही नहीं, अभी और सुनिए। बदतमीज कहीं के। मैम, क्या कर रहे हो आप? क्या कर रही? दिख नहीं रहा है रोड में बाइक कैसे चलाते हैं? मैम, बाइक खड़ी हुई है, क्या बोल रहे हो आप? भाई, तुम बाइक चला रहे थे, आपको चलाने नहीं आती है? मैम, आप कर क्या रहे हो? एक तो खड़ी बाइक को मार रहे हो, ऊपर से आप बोल रहे हो। हम तेज चला रहे हैं, बाइक चला रहे हैं। देख के चलना चाहिए। रहा हूँ। मैम देखिए ना, आपने हेलमेट पहनी, हेलमेट कहाँ आपकी? नीचे आप हेलमेट रख के चला रहे हो स्कूटी। अउ देखा भाई संगी हो, यह परे पापा के परी ला, यह तो खुदेच गलती करके इल्जाम भी दूसर कती थोपत हावे। अउ देखत हा कइसे आखिरी वाला रामबाण ला यहाँ पर पापा के परी हा छोड़ दे हावे। ऊपर से हमें बोल रहे हो देख के चलना चाहिए। लड़कियों को छेड़ते हो। क्या बोला तूने? लड़कियों को छेड़ते हो। और क्या करते हो आप लोग? और कितनी लड़कियों को छेड़ते हो? अभी चलते हैं पुलिस स्टेशन, वहाँ पे वो डिसाइड कर लेंगे कि कौन किसकी बाइक रिपेयर करा दी है। वो खड़े हैं भाई पुलिस वाले, कोई इशू नहीं है। कर ली पुलिस वाले से बात, खुश हो गए, देख ली रिकॉर्डिंग। जाओ, माफ किया आपको। अउ संगी संगवारी हो, मैं तो ये पापा के परी मन ला एक ठी गोठ ला कहां भाई कि पापा के परी हो, नाराज झन होहू, लेकिन एक बात ला बता दूं, आप मन कतना भी एटीट्यूड दिखा डारा या दिखा दो, लेकिन आखिर में तो आप मन ला येच काम ला करना हवे। हाँ, बात तो सही है। त संगी संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं पे समाप्त किया जाए। और मोर निवेदन हावे ये पापा के परी मन करा और महतारी बहिनी मन करा कि ये वीडियो ला केवल मनोरंजन के तरह से देखा जाए, कोई ला नाराज होए के जरूरत नहीं हावे। त संगी संगवारी हो, कैसे लगिस आज के वीडियो हा? मैं आशा करत हूँ संगी हो, ये पापा के परी मन ला देख के आप मन के चेहरा में मुस्कुराहट आगे होही। त संगी हो, ऐसे ही वीडियो देखना है त आप मन अभी के अभी ये चैनल ला सब्सक्राइब कर देहू, काबर कि एकर बाद मैं एक से एक हंसी ठिठोली मनोरंजन के वीडियो आप मन बा लेके आए वाला हूँ। अउ आप मन से एक ठे अउ निवेदन है संगी संगवारी हो कि आप मन छत्तीसगढ़ के कौन कौन से कोना से वीडियो ला देखत हो, कमेंट्स बॉक्स में बता दो। त चला संगी संगवारी हो, मिलथन बहुत जल्दी अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।